भारत सरकार द्वारा मॉडल सड़क के जाल बिछाए जावत हे। उहें दूसर कती सड़क के बदहाली भी देखे ल मिलत हे अउ भ्रष्टाचार के भेंट चढ़त नजर आवत हे। दरअसल पूरा मामला मुंगेली जिला मुख्यालय ले लगे 8-10 किलोमीटर एक गांव डौकीदह से भालापुर अउ भालापुर से निरजाम के हे, जिहां मॉडल रोड के नाम म सड़क म खूब लापरवाही पूर्वक काम होवत हे। काम बंद होए के बाद ग्रामीण मन ल आए जाए म खासा परेशानी के सामना करे ल पड़त हे। मॉडल रोड तो बनत हे, लेकिन एमा मॉडल रोड जइसे रोड नजर नइ आवत हे। रोड के ऊपर जितना मात्रा म मुरुम गिट्टी डालना हे, उतना नइ डल पावत हे। मुरुम के नाम म सिरिफ पतला परत बस दिखत हे, अउ जेन पुल बनत हे, ओमा तो छड़ के नामो निशान नइ हे। सांचा बना के बिना छड़ के ढलाई करे जावत हे। ये मामला म जब न्यूज़ 36 के टीम ह जानकारी लेहे बर लोक निर्माण विभाग के अधिकारी अउ एसडीओ ले बात करे पहुंचिस, त ओमन अपन ऑफिस म एक हफ्ता ले नदारद रहिन अउ फोन द्वारा भी कई बार प्रयास करे के बाद भी संपर्क नइ हो पाइस। जब ये मामला म मुंगेली कलेक्टर से जानकारी लेहे के प्रयास करे गइस, तब मुंगेली जिला कलेक्टर अजीत वसंत कहिस के अगर संबंधित अधिकारी बाइट नइ देवत हे, त बिना बाइट के खबर चला दव। अगर मैं भी बाइट नइ दंव, त मोरो खबर चला दव। भ्रष्टाचार जइसे कई मुद्दा म हमेशा चर्चित रहइया मुंगेली जिला म सड़क के निर्माण म ये तरह के लापरवाही कोनो नवा बात नोहय, फेर एकर जिम्मेदार अधिकारी अउ जिला प्रशासन के रहइया ल देख अइसन भ्रष्टाचार करइया मन ल कहीं न कहीं संरक्षण प्राप्त होवत नजर आवत हे। संगे संग जिला जनता प्रशासनिक ढांचा ऊपर सवाल खड़ा करत हे। अब तहन बनबे नइ करय। ओखर बाद ओदे गिट्टी लाय रहिन हे, गिट्टी ल गाँव के मन कहिथे रोड म बिछा दिन कहिके, फेर बिछाइन हे। अउ लइका मन स्कूल आथे जाथे तेनो मन ल परेशानी हे, अउ हमू मन ल परेशानी हे। सब ल खेत खार जाथन तेनो मन ल, न गाड़ी जाय बर न घोड़ा। भर्ती गाड़ी लाथन, गाड़ी तेनो नइ आए हे, न ट्रैक्टर आवत हे, फेर चिखला पानी हो जाथे। अउ मुरुम ल फेर कुढ़ो के चल दिन, फेर बिछ दिन। अउ 2 साल म ओइसने होवत हवय। अब आसो एदे फेर चालू करे हवय, अब आसो बनही के नइ बनही, ते साहबे मन जाने भइया। मुरुम बिछावत हन कथे, त आधा माटी, आधा मुरुम ला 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 के हमर खेत डहर तो दे बिछा हे, तेला देखे हन साहब। अउ कइसना करवाथा काम ला, तेला तुम जानो। अउ वही गिट्टी अउ रेती ला पतला डार दीस, के साल खटिन के साल, अउ 2 साल म बनावत हे, तेखर का हे भइया? अब ओला कहत हे त गाँव वाले मन ला का जानिहा तुमन, हमन ठेका ले हन, अइसे कहिके ओह बोलत हवय। दो बार बन चुकिस, बने के बाद अधूरा फिर छोड़ दे गे रहिस, निर्माण कार्य रोका गे रहिस। हमारे द्वारा लगातार मांग और प्रयास किए गे रहिस कि रोड ला जल्दी से जल्दी बनाया जाए, फिर भी से विभागीय अधिकारी की कमजोरियां और ठेकेदार की मनमौजी, एखर चलते ये रोड हा दो बार बने बंद रुके के बाद अभी तीसरा बार निर्माणाधीन है। ये रोड हा करीब गांव के आदमी सैकड़ों की संख्या में, हमन कलेक्टर महोदय के पास दो बार गेन, दो बार मांग करेन, शिकायत करेन कि हमर रोड जल्दी बन जाए। हाँ में हाँ आश्वासन दे, लेकिन अभी फिलहाल चालू होइस हे। एमा हमला यही खुशी है कि हमर रोड बन गए।